धीवरदायकं गणपतिं निधिपतिं सर्वजनलोकनायकं रुद्रप्रियं यज्ञकायं नमामि हे दीर्घकायकं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् ॐ एकदन्तं कृपानन्तं सर्वाङ्गसुन्दरदर्शनं वक्रतुण्डं दिव्यरुण्डम् अपूर्वमङ्गलस्पर्शनम् ॐ लम्बोदरं पीताम्बर नमामि हे रोमहर्षणं हे गजानन गिरिजानन्दनं रक्ष मां देव रक्ष माम् प्रेममूर्तिं कामपूर्तिं चराचरहृदस्पन्दनं मन्त्रमुग्धं पापदग्धम् अग्रपूज्य देववन्दनं प्रथमेशं श्रीगणेशं नमामि हे गौरीनन्दनं हे गजानन गिरिजानन्दन रक्ष मां देव रक्ष माम् दिव्यतेजं कविराजं योगिजन आत्मकारकं शिवानन्दं पराद्वन्द्वं भावप्रद प्रेमधारकं विघ्ननाशं दीर्घश्वासं नमामि